मुसमुसात हे बैरी। अब्बड़ मुसमुसात हे, सारी मन ला देखत ताने। काय? काय? कते डहन जाथे? कहाँ या? ए हे। का कुरिया म कथस या? नहीं। ये तीन या। ए, काहे? तुमन कोन हो? देखो ना। तुमन समधिन हो का या? हाथ रे रोगही हो। काय ते मिया? चलो, पाँव परो। आई। मैं वहाँ भैया ल पिचका फेंकते हैं। आई। भड़के रहते हो नहीं तुम्हें यहाँ। चलो। पाँव परत हों साहेब बंदगी, साहेब समधी महाराज, साहेब बंदगी। एवमस्तु, तथास्तु, जय होय, आगू पीछू कहीं होय। आज नहीं आए तुम्हें समधी। वैसा नहीं कहा समधी। पाँव के पैरी, कान के बारी, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। अउ तरसाथे तोर प्यार, कइसे रहँव मैं तोर बिना यार, कइसे रहँव मैं तोर बिना यार। पाँव के पैरी, कान के बारी, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। पाँव के पैरी, कान के बारी, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। अउ तरसाथे तोर प्यार, कइसे रहँव मैं तोर बिना यार, कइसे रहँव मैं बिना यार। पाँव के पैरी, कान के बारी, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। पाँव के पैरी, कान के बारी, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। अउ तरसाथे तोर प्यार, कइसे रहँव मैं तोर बिना यार, कइसे रहँव मैं तोर बिना यार। कइसे रहँव मैं तोर बिना यार, कइसे रहँव मैं तोर बिना यार। मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं तोर इंतजार मा। मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं इंतजार मा। मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं इंतजार मा। जियरा मोर तरसत रहिथे, मन ह मोर मचलत रहिथे। जियरा मोर तरसत रहिथे, मन ह मोर मचलत रहिथे। आँखी अब होगे अंधियार। मर जाहूं, मर जाहूं। मर जाहूं, मर जाहूं, मर जाहूं इंतजार मा। मर जाहूं रे तोरी प्यार मा। देखे बर नैना तरसे जाथे रे तोला, देखे बर नैना तरसे जाथे। देखे बर नैना तरसे जाथे वो तोला, देखे बर नैना तरसे जाथे वो तोला, देखे बर नैना तरसे जाथे वो तोला, देखे बर नैना तरसे जाथे वो। ऐसे। देखे बर नैना तरस जाथे वो तोला, देखे बर नैना तरस जाथे वो तोला, देखे बर नैना तरस जाथे वो तोला, देखे बर नैना तरस जाथे एक दिन बछर लागे तोर बिना मोला वो, सुना सुना लागे बही आज मोर मन वो। एक दिन बछर लागे तोर बिना मोला वो, सुना सुना लागे बही आज मोर मन वो। अपन मया मा मोला पगला बना डारे, अपन मया मा मोला दीवाना बना डारे, मोर करेजा समाए रानी वो। तोला देखे बर नैना तरसे जाथे रे, तोला देखे बर नैना तरसे जाथे रे। तोला देखे बर नैना तरसे जाथे रे, तोला देखे बर नैना तरसे जाथे रे। कोन जाने काहे जादू, कोन जाने काहे ऐसे का? कोन जाने काहे जादू, कोन जाने काहे मोही मोला खवाए राजा रे। देखे बर नैना तरस जाथे वो तोला, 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 देखे बर नैना तरस जाथे वो। देखे बर नैना तरस जाथे वो तोला, देखे बर नैना तरस जाथे। Hello, hello. तोरे गुरतुर बोली हवा, मोर मन ला मोहि डारे। तोरी मीठी मीठी बोली हरे, मोर मन ला मोहि डारे। तोरे नैना कटारी हवा, मोला घायल कर डारे। तोरी चंचल इशारा हरे, मोला पगली बना डारे। अइसे का? सावन घटा कर काजर करी, लाल घेवर निंदिया, लाल घेवर निंदिया। तोरे होठ के लाली हवा, हृदय ला बन मारे। तोरे होठ के लाली हवा, हृदय ला मोहि डारे। तोरे नैना कटारी हवा, मोला घायल कर डारे। तोरे नैना कटारी हवा, मोला घायल कर डारे। आ जावो मोर मैना, आ जावो मोर मैना। तोरी चंचल इशारा हरे, मोला पगली बना डारे। हाँ, आदरणीय हीरा सिंह गंगोही जी, आप है ग्राम गोजी से, आप देते हैं हमारी संस्था को 50 रुपये की सम्मान राशि। हमारे इस मोर मयारू नाचा परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। तो आइए संगी संगवारी हो, हेलो, हेलो। ले चलथन आप सभी के बीच में ड्रामा की प्रस्तुति की ओर। तो आइए प्रस्तुत होय बर जावत हे ड्रामा बदले की ज्वाला, डाकू विक्रम सिंह उर्फ भाई और बहन का प्यार। का बतावंव बहिनी हो, किथे नहीं, जे नदी म पानी नइये, ओ नदी के कोई अस्तित्व नइ हे। जे बारी म फसल नइये, ओ बारी के कोई अस्तित्व नइ हे। वइसने हम नारी के जिंदगी, जे नारी के जिंदगी में पति के प्यार नइ रहय ना, ओ नारी के जिंदगी जिंदगी नहीं, बल्कि नरक के समान हो जथे। आज उही किस्सा, उही कहानी मोर से जुड़े हे। ए घर में छोड़ के मोर पति 25 साल पहिली परदेस चले गे। आज देखत देखत नैना थक गे, लेकिन आज तक लौट के नइ आइस। बस रस्ता में नाई ला बिछाए हों, तो ओकरे इंतजार में कब ओकर कदम मोर डेरौठी में पड़ जाही कहिके जियत हों। ते जिंदगी मोर दू झन राम लखन बरोबर बेटा बर जियत हों। बड़े बेटा ल तो कइसनो करके मैं पुलिस के नौकरी में भेज डरे हों, लेकिन छोटे के का बात बतावंव बहिनी हो, किथे बड़े भैया ल पुलिस के नौकरी में भेजेस माँ, ते मोला कलेक्टर बना दे कहिके। ए घर के काम बूता मोर से संभले नहीं। ए लइका कहाँ आथे, कहाँ जाथे, भगवान जाने। ए डाकेस। पाँव परत हों माँ। खुशी रह गा, कहाँ गे रहिस गा? कहाँ जाहूँ माँ? ये गांव में कर्मा जयंती मनात रहिस ना, दोस्त मन सन घूमे बर गे रहेंव माँ, उही डहन। डाकेस। हाँ। यारी दोस्ती में दिन ल गंवाना अच्छा बात नोहे बेटा। खेत खार के काम बूता अरन बरन परे हे, सुंदर खेत खार डहन जाके देखतेस गा। ते कइसे गोठियाथस माँ? का आज इही दिन देखाय बर मोला अतका पढ़ाय लिखाय हस ओ? अउ आज खेती किसानी के काम कर कथस। आज ये खेती किसानी काम मोर से नइ होय माँ। ते कइसे कथस डाकेस? ए धरती दाई के सेवा हमन छत्तीसगढ़िया मन नइ करबो, त का विदेश के आदमी आके करही गा? माँ, आज तो बहुत खुशी के दिन हे माँ। अगर बात ला सुनबे ना, ते भी खुशी से गदगद हो जाबे माँ। अइसन का बात हे गा? मैं अभी खेलत आत रहेंव ना माँ। हाँ। मोला पोस्टमैन भैया मिले रहिसे। आई। जेन कलेक्टर के नौकरी बर फॉर्म डाले हों ना माँ। हाँ। वो नौकरी के ऑर्डर आ गे हो। ए दाई, बात हे दीदी मन कर अभी गोठियात रहेंव। हे माता रानी, आज मोर लइका के सपना ला पूरा कर दिस माँ। फेर 5 लाख रुपया मांगे हे माँ। 5 लाख मांगे हे? हाँ। कते साहब, कते मुंशी, तोर नौकरी ला पक्की कर दे डाकेस। 5 लाख कथे ना, ओकर मुंह में 6 लाख मारे बर तैयार हों गा। मैं तो जानत रहेंव, अगर माँ ला बताहूँ, त माँ मोर बर कभू मना नइ करे। माँ, तू कितनी अच्छी है माँ। माँ, तू कितनी प्यारी है माँ। डाकेस। हाँ माँ। उही लइका माँ के ममता ल जानथे बेटा। हाँ। जे लइका के माँ रथे, हाँ माँ। वो अभागा लइका का जानही माँ के ममता। जे लइका के माँ नइ रहय, डाकेस। हाँ माँ। सुनत हस गा? हाँ। जिन बच्चों की माँ होती है, वो होते हैं किस्मत वाले, अरे वो होते हैं किस्मत वाले, जिनकी माँ होती है। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, हो प्यारी प्यारी है। ओ माँ, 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 ओ माँ। डाकेस। हाँ माँ। ए घर ला छोड़ के तोर बड़े भैया घलो चल दिस गा। हाँ। आज ए घर ला तहूँ छोड़ के जात हस बेटा। तुँहर बिना मैं कइसे घर में रहूँ गा? ते चिंता फिकर काबर करथस माँ? इहाँ ले जाए के बाद ना, मैं तोला पल पल के खबर देत रहूँ माँ। डाकेस। हाँ। मोला पल पल के खबर तो देबे, लेकिन हाँ, पइसा के बारे मोला कौड़ी कौड़ी के हिसाब देत रहिबे बेटा। ठीक हे माँ, हर पइसा कौड़ी के तोला हिसाब देत रहूँ, लेकिन अभी मोला 5 लाख रुपया दे दे माँ, आज ही जी मोला ड्यूटी ज्वाइन करना हे। डाकेस। हाँ। ए घर में का चीज के कमी बेटा? अलमारी में एटीएम माढ़े हे, 5 लाख कथस ना, ते 5.5 लाख निकाल लेबे, तोर खर्चा बोड़ी बर घलो लागही गा। ठीक हे माँ, मैं जात, पाँव परत हूँ। खुशी रह मोर हीरा। वाह भगवान, आज हमर जइसे गरीब मन नाना प्रकार के दुख पाथे महतारी हो। एक तो एक झन मोर लइका नौकरी के पता लगाए बर घर से महीना दू महीना हो गे रायपुर जात हे घर के, पर अभी तक से नइ आत हस। वाह रे बेटा, आ जा विक्की, आ जा बेटा, मैं तोर रस्ता जोहत हँव बेटा, आ जा विक्की, आ जा बेटा, आ जा। जल्दी लहुटि आबे रे बेटा, आँखी गड़े नैना बिना, आँखी गड़े नैना बिना, जल्दी लहुटि आबे रे बेटा, आँखी गड़े नैना बिना, आँखी गड़े चल भगवान, आज मोर बाबूजी मोला अतेक पढ़ाइस लिखाइस, लेकिन मैं अपन बाबूजी बर कुछु कर नइ पात हँव। कोनो जगह नौकरी के पता लगाए बर जाथों भगवान, वो कथे 50,000 रुपया दे तब तोला नौकरी देबो, कोनो कथे 1 लाख रुपया दे तब तोला नौकरी देबो कहिके। हम गरीब आदमी हन, हम कहाँ से अतेक पैसा ला लान भगवान, अउ कहाँ से हमर नौकरी लगथे? घर डहर चलथों, मोर बाबूजी मोला देखत होही। पाँव परत बाबूजी। ते आ गेस बेटा? हाँ, मैं आ गेंव गा। ले न गा, ए घर ला छोड़ के कहाँ आथस, कहाँ जाथस? घर में सियान आदमी एके झन रथों, सोचत रथों, गुनत रथों। बाबूजी। हाँ बेटा। मोला नौकरी मिल जाए कि वो दफ्तर, वो दफ्तर जाथों बाबूजी, अउ कहाँ जाऊँ? ते नौकरी के पता लगाए बर गे रेहेस गा? हाँ, मैं नौकरी के पता लगाए बर गे रहेंव बाबूजी। का तोला नौकरी मिलिस बेटा? बाबूजी। हाँ। मोला नौकरी नइ मिलत हे गा। तोला नौकरी नइ मिलिस? नहीं। कहाँ ले हमर असन ए गरीब ला नौकरी मिलही बेटा? ओकरे सेती एकरे जइसे सियान मन कथे गा, फुटहा करम के फुटहा दोना, पसिया गंवा गे चारों। आज हम एक का कमाई करके आन बेटा, ए हमर किस्मत में नाना प्रकार के भुगतना हो तो भुगते लगही गा। एकरे सेती मैं तोला बार बार समझाथों, ए नौकरी के चक्कर ला ते छोड़ दे गा। बाबूजी। हाँ बेटा। ए नौकरी के चक्कर ला छोड़हूँ तो मैं दुनिया में का काम करहूँ बाबूजी? हमर छोटे से किसानी हे, किसानी करके, मेहनत करके, इही गांव में रोजी रोटी करके हमर जीवन यापन ला टार लेबो गा। बाबूजी, जेन दिन में मैं मेहनत मजदूरी कर सकत रहेंव, खेती बाड़ी के काम ला कर सकत रहेंव, वो दिन में ते मोला कहे, बेटा विक्की, जा पढ़ लिख, तोर नौकरी लगही कहे। आज मैं पढ़ लिख के डिग्री हासिल करे हंव, तब ते कथस, जा खेती खार के काम ला कर कहिके, वो काम ला मैं कइसे करंव बाबूजी? ते कइसे करा गोठियाथस बेटा? मोर से वो खेती खार के काम तो नइ होय बाबूजी। ए किसानी काम नइ करे बेटा, ते दुनिया में जाके अउ का काम करबे गा? बाबूजी। हाँ। मैं सुने हंव, ए शहर में नवा कलेक्टर साहब आय कथे गा, जातेंव बाबूजी, ओकर पास कोई नौकरी खाली होतिस तो मैं पता लगा के आ जातेंव बाबूजी। ले ठीक हे बेटा। लेकिन मोर जाय आय बर पैसा लगही गा। ते कइसे करा गोठियाथस? बिगर पैसा के जहूँ ते जहूँ का मैं बाबूजी? हमर असन गरीब करा कहाँ ले पैसा रही बेटा? अउ मैं काकर कर जाके हाथ ला फैलावंव गा? बाबूजी, काकरो कर ले उधारी बाढ़ी में ला ले, मोर नौकरी लग जही, मैं पैसा ला वापिस कर दूहूँ बाबूजी। ले ठीक हे बेटा, जब ते कहत हस, ते महूँ एक एक रुपया, एक एक पैसा सकेल सकेल के, जादा तो नइ रखेंव गा, 100-150 रुपया रखेंव चावल ले बर। ये पैसा ल मैं तोला देथों, काबर तोरो जिंदगी के सवाल हे गा। वाह भगवान, आज मोर बाबूजी चाउर ले बर पैसा रखे, वहू ला मोला देथे। पता नहीं घर में आज एक बीजा चाउर नइ हे, मोर बाबूजी खाना खाही ते नइ खाही। खैर, मोर नौकरी लग जाही, मैं मोर बाबूजी ला अच्छा से खाना खिलाहूँ भगवान। बाबूजी। हाँ बेटा। मोला जान दे गा, देरी हो जाही। ठीक हे बेटा, जाए बर तो जाबे, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे गा। आजकल के जमाना खराब हे बेटा, फेर तोर गरीब बाप ल ते झन भुलाबे गा। बाबूजी। हाँ। मैं अपन रस्ता में हूँ, अपन रस्ता में जाहूँ बाबूजी। ले ठीक हे बेटा, जाए बर तो जात हस। ये तोर गरीब बाप के एक ठन जबान सुन ले बेटा। का बात हे बाबूजी? जब तोला नौकरी मिलही बेटा, तब आबे घर में। अगर नौकरी नहीं मिलही, ए घर में ते वापस झन आए बेटा। एकर बाद ते मोला कोई पैसा कौड़ी मांगबे, मोर कर फूटी कौड़ी नहीं हे गा। वाह बाबूजी, आज ते मोला का कहत हस? तोर नौकरी लगही तभे ते घर में आबे कहिके कथस का? बाबूजी, तोर सिवाय दुनिया मोर कोन हे बाबूजी, मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ? खैर भगवान, आज मैं अतेक पढ़े लिखे हूँ, मोला नौकरी जरूर मिलही। चलथों, नौकरी के पता लगाए मैं कलेक्टर ऑफिस चलथों। I am चपरासी। काकर चपरासी? ओ, साहू समाज के चपरासी। चलो, झारा झारा खाए बर हो, अइसन वाला नो हो। त का स्कूल के चपरासी, वो घंटी बजइया, वइसने वाला नो हो। मैं हरों कलेक्टर ऑफिस के चपरासी। का करबे संगवारी हो, मैं हा साढ़े तीसरी पढ़े हों, तीसरी ल पूरा पढ़े हों, चौथी में जाके पूरा डारे। अउ कहाँ पढ़े हों बताओ? मदरसा में। आजकल तो रंग रंग के स्कूल कॉलेज खुले हे, का आंगनबाड़ी कबे, का बखरी बारी कबे, अइसन अइसन स्कूल हे। त आज मोला खबर मिले हे, हमर ऑफिस में नवा नवा कलेक्टर साहब आने वाला हे संगवारी हो। अब साहब मन के कारोबार ल सबो कोई जानथो, बताए रही अंते, आथे अंते, बताथे 10 बजे, 4 बजे। अउ के बजे आथे बताओ? 13 बजे, 14 बजे। अइसे उंकर हाल हे। साहब अपन बेरा म आत रही, मैं ऑफिस के सफाई कर देथों। अजी झुमका गिरा रे, अजी झुमका गिरा रे, बरेली। झुमका गिरा रे, बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा रे, ये झुमका गिरा रे, बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका बाजार में, झुमका गिरा रे। चलो यार, मैं तो स्थान में पहुंच चुका हूँ, लेकिन मेरे को ये मालूम नहीं कलेक्टर ऑफिस कहाँ पर है। रास्ते पर कोई भी सज्जन मिलेगा, उनसे पूछ लेंगे कि कलेक्टर ऑफिस कहाँ पर है। ले देखे, साहब के अतिक बेर ले पता नइ हे। अजी झुमका गिरा रे, बरेली के बाजार। क्यों दिखाई नहीं दे रहा रे? वाह। ले देखे, अइसने ल कथे, उल्टा चोर कोतवाल को डांटे। रोगहा अपन झपात हे, मोला वह झपात हस कथे। धक्का तूने लगाया कि मैंने लगाया? ते मारे हस धक्का ला। ये कैसा बात कर रहा है रे? कैसा गोठियाता है? एक पड़ेगा ना, आगे से ऊँ करेगा, पीछे से पूँ। ओए, पड़ही एक थपड़ा, पूरा गंदा होही तोर कपड़ा। ते ह सोझ बाय तोर रस्ता म जा, हम अपन रस्ता म जात हन। दिमाग चाटत हे, आके धसा दूहूँ सारा बेटा। अभी तो नया नया कलेक्टर बना हूँ और किसी से बहस करना ठीक बात नहीं है। होगा कोई साला पागल। ओए, पागल वागल मत बोल, बतात हूँ। बोलना है हाफ माइंड बोल। हम यहाँ काकर मारे मरत हन, तेला हम जानत हन। अरे यार। साहब के इंतजार करत हन। ये आहे राम रामायण कुकुर कटा। इसके ड्रेस से ऐसा लगता है ये कहीं का चपरासी होगा। क्यों नहीं इन्हीं से पूछते हैं कलेक्टर ऑफिस कहाँ पर है। अरे ओ भाई साहब। काय? काय? ऐसे ऐसे करते रहो बा। अरे यार, तुम कौन हो? I am चपरासी। वो तो लग ही रहे हो, लेकिन कहाँ के चपरासी हो? कलेक्टर साहब के चपरासी हैं हम। वो कलेक्टर ऑफिस के चपरासी हो? तो तुम्हारा कलेक्टर कहीं से आने वाला होगा। हाँ, भठेली रही। भठेली से आएगा? हाँ। उसका नाम पता है? डीके साहू। अरे यार, तुम्हें नाम एड्रेस सब पता है, क्यों, मुझे पहचानते हो? मैं नहीं पहचानो कौन ना कौन। ते चल निकल जा, चल जा। बाप चाटत हे, ये हाल हे। मैं वहाँ साहब ला देखत हूँ, तमाशा लगाथे करा के। अरे सच में मुझे नहीं पहचानते? नहीं पहचानो मैं। तो मैं हूँ तुम्हारा कलेक्टर। नमस्ते सर, नमस्ते। नमस्ते। I am थुथी कुथी सर। यार चपरासी, तेरे को सॉरी बोलना भी नहीं आता रे। I am Sursuri sir. ठीक से बोलो। I am ईश्वरी सर। यार चपरासी। जी। ये ईश्वरी तेरा सास है कि डेढ़ सास है रे? मोर मौसी सास है सर। ठीक से बोलो। I am sorry sir. यहाँ से ऑफिस की दूरी कितने किलोमीटर है? आधा किलोमीटर सर। तो किससे जाएंगे? पैदल जाएंगे। आधा दूरी हर रेंगेंगे, आधा दूरी हर दौड़ेंगे, आधा दूरी हर पल्ला। यानी कि बाइक नहीं लाए हो? बाइक पंचर है। तो पैदल जाना पड़ेगा। रेंगत जाना पड़ेगा। तो फिर पकड़ो। दे बेग ला। रोगहा ल करहा वहा हुदेनथे, लगथे एक आध जगह ना लूज पॉइंट बतात हे, एकर एक्सीलेटर काम नहीं करत हे। लगता है बेटा तुम्हारा स्पीड बहुत ज्यादा है। हमर पूरा 420 में जाथे। ठीक से चलो। चल। ऑफिस। वो यही ऑफिस है। हाँ। क्यों रे चपरासी? काय? यहाँ की साफ सफाई करते हो कि नहीं करते हो? करता हूँ ना। तो कैसा धूल जमा हुआ रे? ये दे। रोगहा ल करहा खिसियाथे। सर जी। क्या है? ये बेग ला केते कन मड़ाव किथो? अच्छा, इसे मेरे सर पे रख दो यार। क्या रे चपरासी? काय? इतना बड़ा ऑफिस है और ये छोटा सा बैग रखने का जगह मालूम नहीं है रे। वाह, आपे मन तुमन केहे हो मुड़ी म मड़ाने के लिए, मड़ा दिया, अउ खिसियाथे रोगहा। बेवकूफ नहीं तो। बेवकूफ नहीं यार, इडियट है। अरे यार चपरासी। काय? तुम मेरे लिए नए हो और मैं तुम्हारे लिए नया हूँ। नया हो। तो हम दोनों के बीच में इंट्रोडक्शन हो जाए यार। फेर वहाँ अंग्रेजी में गोठियाथे। मैं छत्तीसगढ़िया आदमी, छत्तीसगढ़ी में बोल। इंट्रोडक्शन का मतलब नहीं समझते? नहीं समझों मैं। अपना मौजा बताओ यार। ये दाई, गए साहब, मैं तो वहाँ मोर मोजा ला घरे में भुला गे। अरे यार, मैं उस जूते मोजे की बात नहीं कर रहा हूँ। कते मोजा हे त? मौजे का मतलब नहीं समझते? हाँ, हाँ। अपना परिचय बताओ यार। हाँ, वहाँ परचा ल कथो, धान बेचेंव नहीं साहब, उही दिन के वहाँ सोसाइटी में छोड़ दे। अरे यार, मैं उस धान बिक्री करने वाले पर्चे की बात नहीं कर रहा हूँ। त कते पर्चे का मतलब भी नहीं समझते? हाँ। अरे यार, अपना नाम गाम बताओ यार। ओसने बने सोझ सोझ नहीं कथे, तोर नाम ला बता कहिके। सर जी। हाँ। माने मोर नाम पन्नालाल सारवा सर। अरे, ये पन्नालाल सारवा तक तो ठीक है जी। लेकिन सर कहाँ के हो? वाह, साहब ह नहीं समझत हे, कहीं वहाँ चपरासी ह, सर थोड़े बन जाबे। सर जी। हाँ। पन्नालाल ह मोर नाम हे। अच्छा। सारवा ह मोर गोत्र हे। हाँ। माने जाति के मैं ह तेली हूँ, पर पेली नहीं करत हूँ। अउ सर आप मन हरो, मैं दूनों ल मिला देंव, पन्नालाल सारवा सर। लगता है काफी समझदार हो यार। समझदार हन त मौरी कलम आन दबा खान। अरे यार चपरासी। जी। हंसी मजाक का दौर तो चलता ही रहेगा। जी, जी। अब कुछ काम की बातें करते हैं। बताइए सर। अभी काहे का जमाना चल रहा है यार? अभी भी मोबाइल के जमाना है। येला देखबे तेला मोबाइल साहब, यहाँ टूरा मन ला देखबे ते मोबाइल, यहाँ टूरी मन ला देखबे ते मोबाइल, डोकरा ल देखबे ते मोबाइल, डोकरी मन ला देखबे ते मोबाइल। का कहाथे? फोन लगा हे एकदम। हेलो, हेलो, का साग रांधे हस या चमेली कहाथे। अरे यार चपरासी। जी। मोबाइल का जमाना तो है ही है। लेकिन इससे बड़ा जमाना एक और है। बताइए सर। आप ध्यान से सुनना। बताइए। और आप सभी भी ध्यान से सुनना। जी। वो है अत्याचार, भ्रष्टाचार, रिश्वतखोरी, बेईमानी। काहे का जमाना है? पैसा का जमाना है साहब, घूसखोरी का जमाना है। क्योंकि यार, जी। हमारे पूरे भारत देश में ना, जी। बेरोजगारों की कोई कमी नहीं है। कोई कमी नहीं है। पूरे भारत देश में, हाँ। छोटे से कर्मचारी से लेकर बड़े अधिकारी तक क्या लेते हैं? पैसा लेथे, घूसखोरी लेथे साहब। तो उसके हिसाब से हम क्या लेंगे? पैसा। क्योंकि यार चपरासी, जी। इस मुकाम तक पहुंचने के लिए ना हमने पूरे 50,000 रुपए दिए यार। अरे बाप रे, अलकरहा कन पैसा दे हे, अब सबो ल वसूलही रोगहा। हमारे ऑफिस में, हाँ। कोई भी बेरोजगार, जी। नौकरी पता करने के लिए आएंगे ना, आएगा। तो उनसे किससे बात करना? 50,000 से। जिसके पास 50,000 रुपया होगा, होगा। उसे कहना, "सर अंदर है।" अंदर है। और जिसके पास 50,000 रुपया नहीं होगा, नहीं होगा। उसे लात मारकर माने कुल मिला के पैसा वाला ल भितराना हे, अउ जेकर करा 50,000 रुपया नहीं रही, ओला कूद के लात दे। तो ठीक है चपरासी, जी। तुम बाहर ड्यूटी दो, मैं अंदर का काम संभालता हूँ। ये रायपुर शहर में तो मैं आ गेंव भगवान। एदे कलेक्टर ऑफिस हे, अउ यही ओकर चपरासी जइसे लगथे। खैर, एला पूछथों, साहब हावे कि नइ हे? भैया, आय? नमस्कार भाई। नमस्कार, नमस्कार। जय राम जी की। का बात हे? साहब ऑफिस में भाई। साहब हा? हाँ। नहीं हे, दौरा चल दे। भैया। हाँ। मोला ओकर से काम रहिस भाई। काम रहिस? हाँ। का काम? मैं नौकरी के पता लगाए बर आए रहेंव भाई। हाँ, नौकरी। 50,000 रुपये लाए हस। भैया। हाँ। मोर कर पैसा त नहीं हे भाई। पैसा नहीं हे? नहीं। त साहब घलो नहीं हे। तमाशा लगा हे, बिना पैसा का हे? जानी मानी के नौकरी हे, फोकट में परे हे कहूँ। अरे यार, कुछ तो पकड़े होबे। नहीं हे भाई, मोर कर एको पैसा नहीं धरे हँव। थोड़ा बहुत? नहीं। तब बिना पैसा के फेर इहाँ तक कैसे पहुँच गे? भैया। हाँ। मोर बाबूजी मोला किराया में दे हे भाई। किराया बर दे? हाँ। कतिक दे, निकाल। दे। मैं वहाँ अंधियार में गंडा। 150 रुपया हे। चल, अब कम चल। ए बाबू, साहब हा अंदर के भीतरी में हे, जा मिल ले, आय? वाह रे चपरासी, आज मैं कतका भाई भाई करके ला प्रेम से साहब पूछे हँव। ए साहब ला नहीं बताइस। आज 150 रुपया पाइस, साहब अंदर हे कहिके बतात हे। आज दुनिया में एक छोटे से चपरासी के तो ये हालत हे भगवान, पता नहीं अंदर जाहूँ बड़े साहब के का हाल होही। खैर, मैं गरीब आदमी हूँ, मोला छोटे मोटे नौकरी मिल जाही भगवान, मोर गरीबी हट जाही। चल, बड़े साहब से मैं घलो मिल लेथों। ए बाबू, अंदर जाए बर जात हस साहब से मुलाकात करे बर, बाकी एकर बारे में ना साहब करा कोई सिफारिश नहीं, जा मिल ले, जा। नमस्कार साहब। नमस्कार। कैसे आना हुआ रे? मैं नौकरी के पता लगाए बर आए रहेंव साहब। नौकरी पता करने के लिए आए हो? हाँ। नाम क्या है रे? विक्की। एजुकेशन क्या है? बीए पास हँव साहब। डिवीजन क्या है? फर्स्ट डिवीजन हे साहब। कागजात लाए हो? हाँ साहब। पेश करो। ओ, नाम बतलाए विक्की, एजुकेशन बीए पास। अरे यार, तुम्हारा तो फर्स्ट डिवीजन है यार। फिर पढ़ाई कौन से सन में पूरी किए हो? ये 2020 में करे हँव साहब। विक्की, तुम्हारा कागजात तो सब ओके है यार, फिर तुम्हें कौन सी नौकरी चाहिए? साहब, मैं गरीब आदमी हरों साहब, मोला कोई भी छोटे मोटे नौकरी दे देव साहब। कोई भी नौकरी चलेगा ना? हाँ साहब। फिर एक बात है यार। का बात? तो 50,000 रुपया लाए हो? साहब, ये 50,000 रुपये कथे साहब, ये गरीब आज तक अपन आँखी में नहीं देखे हे साहब, कहाँ से 50-50 हजार रुपये लेही साहब? विक्की, तुम्हें नौकरी चाहिए और तेरे पास 50,000 रुपये नहीं है। जब तेरे पास 50,000 रुपये नहीं है, तो यहाँ नौकरी की भीख मांगने आए हो। साहब, मैं भीख मांगे ला नइ आए हँव साहब, ये मोर डिग्री के भरोसा नौकरी मांगत हँव साहब, मोला नौकरी दे दे साहब। विक्की, ऐसे डिग्री, ऐसे डिग्री तो हमारे ऑफिस में रोज आते हैं, तो क्या सबको मुफ्त में नौकरी दे दूं? नहीं साहब, आज मोर बाबूजी मोला कमा कमा के पढ़ाइस लिखाइस साहब, तब कहीं जाके मैं डिग्री हासिल करे हँव साहब। ये गरीब ल ते नौकरी दे दे साहब। विक्की! हाँ साहब। ये नौकरी किसी की है? हाथ की मैल नहीं कि यूं रगड़ो और यूं मिल जाएगा। तेरे पास पैसा नहीं है ना रे? भैया साहब। तो फिर यहाँ से निकल। साहब, मोर जिंदगी ले से बर्बाद होय से बचा ले साहब। हाँ साहब, मैं गरीब आदमी हूँ साहब, मोला नौकरी दे दे साहब। मुझे कुछ नहीं सुनना, मुझे तो सिर्फ पैसा चाहिए। पैसा नहीं है तो का मैं चोरी करे ला जाऊँ साहब? ठीक है, तू कहीं चोरी कर या कहीं डाका डाल, मुझे कोई मतलब नहीं, मुझे सिर्फ पैसा चाहिए, पैसा। साहब, मोर कर पैसा नहीं है तो मैं कहाँ लाऊं साहब? आज मोर जिंदगी ले ते बचा ले साहब, मोर जिंदगी भटक जाही साहब, मोला बर्बाद होय से ते एक बार बचा ले साहब। क्या? हाँ साहब। तेरे पास पैसा नहीं है ना? नहीं साहब। और क्या मुंह लेके खड़ा है यहाँ? यहाँ से भाग। ये चना जागे नहीं, मोती बमूरे दा। कोई समय बहुरे नहीं, खोज ना मिले उधार। रे चपरासी। जी साहब। लड़का कैसे अंदर आया रे? ये हा, साहब से मिलना है कहिके एकदम जिद करिस तहन भेज देंव। कहीं इनसे पैसा तो नहीं लिया है? हाँ, हमला एको रुपया नहीं दे हे। नहीं ली हो ना? दे हे। तो इसे धक्का मार के बाहर निकालो। चल, चल। विक्की, वहीं रुक जा और इधर देख, इधर देख, पैसा कैसा होता है। जिस दिन तेरे पास ये 50,000 रुपया हो जाएगा, तो चले आना मेरे ऑफिस में नौकरी की भीख मांगने। अभी तेरे पास पैसा नहीं है ना? और क्या देख रहा है? भाग यहाँ से। अरे यार चपरासी। जी। कैसे कैसे लोग चले आते हैं ऑफिस में नौकरी मांगने। कैसन आदमी चले आथे साहब, जानी मानी के नौकरी फोकट में परे हे। इसे मुफ्त में चाहिए। सही बात। अरे यार चपरासी। जी साहब। मेरे को यहाँ ड्यूटी ज्वाइन किए कितने दिन हो गए? 3 महीना होथे साहब। 3 माह हो गए ना? हाँ। तो मैं कुछ दिनों के लिए, हाँ, छुट्टी पे घर जाना चाहता हूँ यार। घर जाहू? जी। बैग ला लानो? बैग लाओ। हाँ। साहब। क्या है? हमू जाबो। अरे यार, तुम मेरे साथ जाकर क्या करोगे? तुहर घर ला देखबो, तुहर छत ला देखबो, सीढ़िया मन ला गनबो। अरे यार, मैं नहीं ले जाने वाला हूँ। लेग जा न साहब। बोल रहा हूँ ना, नहीं ले जाऊंगा करके। लेग जा ना, आई गोलू पापा। अभी तक मेरा शादी नहीं हुआ है और तुम मुझे क्या बना रहे हो, बच्चे की बाप? शादी नहीं होय हे? नहीं हुआ यार। अउ बिहाव? अरे, शादी ब्याह क्या चीज है रे? दोनों देरानी जेठानी है। लेग जा न साहब। बोल रहा हूँ ना, नहीं ले जाऊंगा करके। लेग जा कथन त। तो जाओगे? हाँ, जाबो। तो फिर चलो। चल, वाजिब में साहब के आदत अच्छा है। वाजिब में साहब, आजकल के जमाना में जेला देखबे तेला पैसा साहब, वाह रे पैसा। एकरे सेती मैं कथों साहब कि पैसा बने हे दाई ददा, अउ पैसा के दुनिया में सम्मान। जेकर पास में पैसा नहीं है, वो है कुकुर समान कथे। हाय रे पैसा राजा, अउ हाय रे पैसा राजा। हाय रे पैसा, हाय रे पैसा रे मोहि गावे, हाय रे पैसा रे मोहि गावे, वाह बेटा विक्की, ते नौकरी के पता लगाए बर गे हस बेटा, अभी तक से ते घर में नहीं आहस गा। आ जा बेटा, आ जा विक्की, ते दर दर के ठोकर खात हवे बेटा। आ जा गा, आ जा बेटा। तरसाथे रे ये मोर बेटा, तरसाथे ना। तोर दर्शन के खातिर नैना तरसाथे ना। वाह बेटा, आज ये तोर गरीब बाप के कोई याद करत बेटा। वाह बेटा, अभी तक से ते घर में नहीं आहस गा। आ जा बेटा, आ जा विक्की, आ जा गा। चल भगवान, बाबूजी कहे, तोर नौकरी लगही तभे ते घर में आबे बेटा कहिके, मोर तो नौकरी नहीं लगत हे, का मुंह लेके जांव भगवान। खैर, मोर बाबूजी हरे, मोला जरूर माफ कर दिही। पाँव परत हूँ बाबूजी। ते आगेस बेटा? हाँ बाबूजी, मैं आ गया हूँ। कैसे एकदम उदास हस गा? मैं तो तोला मस्त हंसी खुशी के साथ में भेजे हंव बेटा। ते नौकरी के पता लगाए बर गे रहेस, का तोला नौकरी मिलिस गा? बाबूजी। हाँ बेटा। मोला नौकरी नहीं मिलत हे बाबूजी। तोला नौकरी नहीं मिलिस? नहीं। जो पैसा दे रहेंव, पैसा कहाँ हे गा? वहू नहीं हे गा। हे गृहस्थ, मैं तोला बार बार समझांव रे हरामखोर। जब तोला नौकरी मिलही तबे घर में आबे केहेंव रे दुश्मन, नहीं मिलही त कहीं हस सूरत रे। बाबूजी, ते नौकरी कथस बाबूजी, मैं नौकरी बर जाथों गा, सब मोला पैसा मांगथे गा, हमर घर पैसा नहीं हे त नौकरी हमला कोन दिही बाबूजी? कहाँ ले तोला नौकरी मिलही हरामखोर? ये तो तोर किस्मत खराब हे रे पागल। अउ आज वो दिन ल सोच, जेन दिन तोर गरीब बाप एक एक रुपया, एक एक पैसा में आज तवा तवा के हो। देखे बाबूजी, आज ये नौकरी के पता लगाए बर जात हों करके। देख रे दुश्मन, तोर जाए के बाद में आज ये घर के का स्थिति गुजरत हे, ओला। मक्खी गुड़ मा गड़ी रहे, नौकरी के पता अउ पंखी रहे लिपटा, हाथी मले अउ तीर झूले, लालची बुरी बला। बाबूजी, ते मोला मत मार बाबूजी, ते मोला पढ़े ला केहेस त मैं पढ़े हों गा। मोला नौकरी नहीं मिले में मोर का दोष हे बाबूजी? ते कथस घर ले निकल कहिके, मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ बाबूजी? अरे मैं तोला बार बार समझावत हंव दुश्मन, जैसे घर में आहस वैसे तोर सूरत रहिथे काला। बाबूजी, मोला मत मार बाबूजी, मोला मत मार। बाबूजी, आज 3 दिन होगे मैं खाना नहीं खाओं बाबूजी। अरे ते तो खाना के नाम लेथस रे हरामखोर। ये घर में कुत्ता ला बांध खिलाहूं रे दुश्मन, पर एक गिलास पानी कमल, सीकन, ये घर में जगह नहीं है। निकल घर से। समय ह समय ल कहिथे, अउ समय बड़ा बलवान गा। अरे एक दिन राजा रहिस हे, अबे होगिस हे कंगाल गा। अरे एक दिन राजा रहिस हे, अबे होगिस हे कंगाल गा। बाबूजी, एक गिलास पानी दे दे गा। अरे, ते तो पानी के नाम लेथस रे दुश्मन। आज महूं ल कतना गर्व रहिस, आज एक झन मोर औलाद ह नौकरी में जात हे करके, आज हमर एक गरीबी दूर होही केहेंव। अउ आज तोला देख, ए गली खोर में घूम के, अउ जिन हाथ जोड़त हंव बाबूजी, मोला घर ले बाहिर मत निकाल। ते का हाथ पांव जोड़थस रे दुश्मन? जा ये पर के दुआरी, पर के अंगना म जाबे, अइसे झोली फैला भीख मांगबे। तोर असन इंसान तो चुल्लू भर पानी डूब के मर जाना ठीक हे। बाबूजी, ये हाथ जोड़त हंव गा। घर ले काबर निकालत बाबू। मैं तोला बार बार समझावत हंव दुश्मन। जा ये बोला बाबू। मोला माफी दे दे ना गा। आज वो दिन मोला माफी दे दे ना बाबू गा। मोला माफी दे दे ना गा। घर ले काबर निकालत बाबू, मोर ले गलती होगे हावे गा। मोला माफी दे दे ना बाबू गा, मोला माफी दे दे ना गा। मोला माफी दे दे ना बाबू गा, मोला माफी दे दे ना गा। घर ले काबर निकालत हस बाबू, मोर ले गलती होगे हावे गा। मोला माफी दे दे ना बाबू गा, मोला माफी दे दे ना गा। मोला माफी दे दे ना बाबू गा, मोला माफी दे दे ना गा। भगवान किस कसूर के दी है इसे सजा, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। दीवाना तेरा बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया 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 बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा। नजराना दिल का लाया हो, नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में दीवाना मैं, दीवाना मैं, दीवाना हो गया, दीवाना मैं, दीवाना मैं, दीवाना हो गया, दीवाना मैं, दीवाना मैं, दीवाना हो गया, दीवाना मैं, दीवाना मैं, दीवाना हो गया। आते हैं तेरे दर पे दुनिया के नर नारी। आते हैं तेरे दर पे दुनिया के नर नारी। आते हैं तेरे दर पे दुनिया के नर नारी। आते हैं तेरे दर पे दुनिया के नर नारी। मैं तो भी मंगता आया, हो, मैं तो भी मंगता आया, बाबा तेरी नगरी में दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में। इहाँ भीख मांगत हस रे हरामखोर। अइसे घर में अउ का चीज ल बचा हस, तेमे भीख मांगत हस। अउ आज के बाद ते कान खोल के सुन ले, आज से मैं तोर ले मरेंव अउ ते हा मोर ले मरे। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। ठीक हे बाबूजी, आज ते मोला घर ले निकालत हस, मैं निकल जथों बाबूजी, लेकिन तहूँ मोर एक ठो बात सुन ले। जेन समय श्री राम 14 वर्ष के लिए बनवास गिस, ओकर जाए के बाद राजा दशरथ घलो अपन प्राण ल त्याग देथे बाबूजी। आज तहूँ मोर जाए के बाद अपन प्राण ल त्याग दे। 9 महीना ले कोख म रख के कतका जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त वोला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप। सुख म दुख म कभू कभू झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। वाह बेटा, आज मैं तोला का कहि परेंव विक्की। आज बेटा, आज विक्की मैं तोर बिना नहीं रह सकों बेटा। वाह भगवान, वाह रे गरीबी। आज ये गरीब ल ते काबर जनम दे बे माँ। आज ये गरीब दर्द आँखों के तारा बेटा। प्राणों के प्यारा रे, छोड़ चले परदेस, मोर मयारू बेटा, छोड़ चले परदेस। आँखों के तारा बेटा। आज मैं तोला क्या कही बेटा? प्राणों से प्यारा रे, छोड़ चले परदेस। मोर मयारू बेटा, छोड़ चले परदेस। धन्य महतारी, आज ये दुनिया बाबा के गरीब मनखे कर के जो करता है भगवान। आज ये गरीब के कोई नहीं है भगवान। ममता के झुलना में बेटा, तोला मैं झुलाएंव रे, उंगली पकड़ के लाला, तोला मैं रंगाएंव रे। ममता के झुलना में बेटा, तोला मैं झुलाएंव रे, उंगली पकड़ के लाला, तोला मैं रंगाएंव रे। आँखों के तारा बेटा, प्राणों से प्यारा रे, छोड़ चले परदेस। मोर मयारू बेटा, छोड़ चले परदेस। मोर मयारू हीरा, छोड़ चले परदेस। सुशीला। बाबूजी। किस्मत की आंधी ऐसी चली कि कश्ती किनारा चुक गे। आज मोर एक झन सहारा रिहिस बेटी, वहू सहारा छूट गे। आज मोर एक झन सहारा रिहिस बेटी, वहू सहारा छूट गे। का होगे बाबूजी? तें जी कलप कलप के तें काबर रोवत हस गा? तोला कोन का भूल गिस बाबूजी? मैं तोला काला बताओं सुशीला, विक्की ला मैं बिना सोचे समझे मार परेंव बेटा। अगर कोई जगह तोर भाई गे होही सुशीला, ते मना बुझा के घर में ले ला सुशीला। बाबूजी, भैया ला तो मैं कइसनो करके मना बुझा के ला लूँ बाबूजी। फेर तें झन रो गा। तोर आंसू ला देखथों बाबूजी, ते मोर कलेजा जम जथे गा। जा बेटा। तें घर डाहन जा बाबूजी, मैं भैया ला खोज के आवत हूँ। हे माता रानी, भैया ला खोजत खोजत आज सुबह से शाम, शाम से रात होगे माँ, फेर मोर भैया के कोई पता नहीं हे माँ। आजा भैया, आजा भैया, भैया। शीला, मैं घर ला छोड़ के जात हंव बहिनी। भैया, बाबूजी गुस्सा में दो शब्द का बोल दिस, ओकरे बर नाराज होथस भैया? शीला, ते दो शब्द कथस मोर बहिनी। आज मोर बाबूजी मोला लात मार के घर ले निकालिस सुशीला। हाँ मोर बहिनी, मैं नइ जा सकंव घर सुशीला। का होगे भैया? वो तो हमर जन्मदाता हे गा। ओतना बोले के हक तोला हे भैया। सुशीला, आज तक मोर बाबूजी मोला कुछ ही नइ कहे रिहिस बहिनी। आज पता नहीं मोला लात मार के घर ले निकाल दिस बहिनी। मैं तोला लेगे बर आहूं भैया। ए सुशीला, घर चल ना गा। मैं नइ जा सकंव सुशीला। बाबूजी की बात ला बुरा मत मान ना भैया। सुशीला, मैं वो घर में नइ जांव बहिनी। ये कैसे बात करथस? हाँ सुशीला, आज मैं कसम खांव वो घर में नइ जांव करके सुशीला। वैसी बात मत बोल ना भैया। मैं नइ जा सकंव। नइ जांव सुशीला, ते घर जा बहिनी, ते घर चले जा। भैया, बाबूजी मोला छोड़ के चल देबे, त हमर मन के का होही भैया? सुशीला, आज तक मैं बाबूजी देख रेख ला करत रहेंव मोर बहिनी। आज ये तोर भाई तोर ऊपर जुम्मे ला छोड़ के जात हे मोर बहिनी। वैसे मत बोल ना भैया। ते बाबूजी के देख रेख ला कर लेबे सुशीला। चल ना भैया। नहीं, ते घर जा। चल ना गा। नहीं सुशीला। ते कैसे जिद करथस भैया? हाँ मोर बहिनी यार, ते मोला जिद करके मत ले जा, ते घर जा। भैया, आज के दिन ते जाहूं कथस भैया, आज के दिन। ऐसी कोन भाई, ऐसी कोन बहिनी अतना बड़े तिहार के दिन ला भुलाही भैया? आज रक्षाबंधन के तिहार हे भैया। बंधन तो प्यार का बंधन है, जन्म का संगम है। भगवान, आज के दिन हर बहिनी अपन भाई के कलाई में हाथ राखी बांधथे भगवान, अउ मैं ऐसे का पाप करे हंव भगवान, ये मोर छोटे बहिनी ला छोड़ के मैं परदेस जात हंव। सुशीला, ये तोर अभागा भाई के हाथ में राखी ला बांध दे मोर बहिनी, ये तोर भाई चले जाही सुशीला। भैया तेरे अंगना के मैं हूँ चिड़िया रे। रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। भैया, ये राखी नोहे भैया, ये सुशीला के प्यार हे भैया। हाँ सुशीला, ये राखी नोहे मोर बहिनी, ये मोर छोटे बहिनी के प्यार हे सुशीला। आज ये तोर भाई तोला वचन देथे मोर बहिनी, आज तोर ऊपर कोई भी विपत्ति आही, ये तोर भाई ला याद करबे, ये तोर भाई कइसे आके तोर जान ला बचा लिही सुशीला। हाँ मोर बहिनी, हाँ। ओ मेरी बहना, ये राखी की लाज। ओ मेरी बहना, ये राखी की लाज, तेरा भैया निभाएगा। ओ मेरी बहना, ये राखी का लाज, तेरा भैया निभाएगा साथ। तुझे दिल से कभी ना भुलाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा। ओ मेरी बहना, ये राखी का लाज, तेरा भैया निभाएगा साथ। ओ मेरी बहना, ये राखी का लाज, तेरा भैया निभाएगा साथ। भैया, ये बाबूजी ला कइसनो करके मना। मैं जात हूँ मोर बहिनी, ते घर जा, ते घर जा। बुरा मत मानना भैया। बाबुल का घर छोड़ के एक पिया के संग चले। बाबुल का घर छोड़ के एक पिया के घर चले। एक ऐसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है, एक ऐसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है। हे माता रानी, मोर भक्ति में ऐसी कौन सी भूल, ऐसी कौन सी चूक होगे माँ कि मोर भैया मोर से रूठ गे माँ। मोर भैया जहाँ कहीं भी रही माँ, ओकर रक्षा करबे माँ। मोर भैया के पैर में कोई प्रकार की कांटा झन गड़े माँ। मोर भैया की रक्षा करबे माँ। मोर भैया की रक्षा करबे माँ। मोर भैया की रक्षा करबे माँ। काबर समाए रे बैरी नैना मा। काबर समाए रे बैरी नैना मा। वाह रे किस्मत, आज मोला कहाँ से कहाँ ले जात हस भगवान। आज ए गरीबी के कारण मैं दर दर भटकत हूँ। आज मोर पैसा रहतिस मोर करा, त मोला नौकरी मिल जातिस। कहाँ जाओं, का करों, मोला कोनो बात समझ में नहीं आवे। बना के क्यों बिगाड़ा रे, ये बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। आज दुनिया में हर माँ बाप के सिर्फ एक सपना रथे, ओ का, कोनो कथे आज मोर लइका पढ़ लिख ली भगवान, आज ओकर नौकरी लग जाही, ओकर गरीबी हट जाही, ऐसे कहिके एक उम्मीद लेके पढ़ाथन लिखाथन। अउ जब हमर लइका पढ़ लिख के तैयार होथे अउ नौकरी के पता लगाए बर जाथे, त ये देश के छुपे गद्दार मन का करथे, हम नौकरी मांगथन, ते हमला पैसा मांगथे। दुनिया, अत्याचार, भ्रष्टाचार, रिश्वतखोरी के दुनिया। आज हमर पास पैसा रहितिस, ये नौकरी हमर कदम चूमतिस। हमर कर पैसा नहीं है, हमर कर कुछ नहीं है। वाह रे दुनिया, ये मतलब के दुनिया, ये दर दर के ठोकर खाना, ये जिल्लत की जिंदगी जीना, ये गरीबी, ये भुखमरी, ये मोर से सही नहीं जाए भगवान। ओकर से अच्छा ये सुनसान रास्ता दिखत हे। अगर मैं फांसी अरो के मर जाथों, ये दिन मोला देखे ले नहीं पड़ही, ये दर दर के ठोकर मोला खाए ले नहीं पड़े। ओकर से अच्छा मैं फांसी अरो के मर आजा, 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 आजा माँ, आजा माँ, आजा। रुक जा बेटा। ये कोन हस मोला रोकने वाले? मैं माता रानी हूँ। लेकिन तैं तो मोला कोनो जगह नजर नहीं आवत। अरे पीछे मुड़ के देख। मैं आत्महत्या करके मर जाना चाहत हूँ माँ। काबर? ये दुनिया, ये दुनिया गरीब के दुनिया नोहे माँ। ये दर दर के ठोकर खाना, ये अत्याचार, भ्रष्टाचार, रिश्वतखोरी जुग हे माँ। मोला मर जावन दे माँ। नहीं बेटा, ये मोर बनाए संसार हे। ये दुनिया में अत्याचार, भ्रष्टाचार, रिश्वतखोरी इतना बढ़ गे ना, ओला मिटाए बर मोला तोर जैसे बेटा के जरूरत हे। माँ, अरे मैं तो अपन एक बीता पेट ला घलो नहीं भर सकंव। अरे तैं अपन रूप बदल के देख। रूप, वो कैसे माँ? तैं बन जा बेटा आशिक की, आशिकी से विक्रम सिंह। ले बेटा, मोर आशीर्वाद हमेशा तोर साथ। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, मां नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। माँ तोर ममता जग मा ए महान वो, माँ तोर ममता जग मा ए महान वो। कइसे करंव मैं माता बखान वो, कइसे करंव मैं माता बखान वो। माँ तोर ममता जग मा ए महान वो, माँ तोर ममता जग मा ए महान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। हे भगवान, आज ये जिंदगी से तंग आके, ये भुखमरी से तंग आके, आज मैं आत्महत्या कर लेथंव, त मोरे जैसे दुनिया में कतनो पढ़े लिखे भगवान, ओमन भी आत्महत्या करे बर सोचही। ओकर से अच्छा मैं मरंव नहीं। माँ किहिस, जा बेटा, ये दुनिया के अत्याचार भ्रष्टाचार ला तैं मिटाबे करके। अउ तैं तो मोला एक ठो बात भी बोले बा, मैं तोला शक्ति दूं करके। ओ शक्ति, ओ शक्ति के बगैर तो मैं कुछ नहीं कर सकंव माँ। कहाँ हे वो शक्ति बा? वो बहुत तड़पाया रे कलेक्टर, बहुत तड़पाया है दुनिया में। इस दुनिया में बेबस और लाचारी, भुखमरी का मारा, अब तुझे विक्की नहीं, आज के बाद विक्रम सिंह आएगा, तड़पेगा, रोएगा, चिल्लाएगा। साला जिंदगी की भीख मांगेगा ना, तुझे भीख नसीब नहीं होगा रे कुत्ते। तू अपनी जिंदगी की उल्टी गिनती गिनना चालू कर दे। आज से तेरे सर पे मौत मंडराएगा कलेक्टर, और मौत का दूसरा नाम होगा बदले की ज्वाला डाकू विक्रम। चल यार, आज मैं जिस माँ ने मुझे ये वरदान दिया, उसी माँ के चरणों अपना सर झुका लूं, फिर देखता हूँ साले कलेक्टर को। अरे बाप रे, यहाँ तो वहाँ एकदम जिबली म जिबली लगे हे रे। यहाँ तो वहाँ एकदम वारे वार के तार हे। एकदम बम्बाट हे यार। अरे भाई, हैं? क्या देख रहे हो? घर ला देखथों साहब। तो एक कलेक्टर का घर कैसा होना चाहिए? एकदम टिप टॉप होना चाहिए। अरे भाई, हैं? घर पहुंच गए हन? हाँ। ती कर गाड़े रह, मैं माल पता करत हूँ। हाँ, हाँ। पाँव परत हूँ माँ। खुश रह बेटा। ये पैसा ला रख ले माँ। आई, कत्ता कस हे गा? ये 50,000 रुपये हे माँ। 50,000 हे? हाँ। त कस गा, 5-5 लाख ला दे के का मैं 50,000 बर तोला भेजे रहेंव गा? माँ। हाँ? ये पैसा मोर तनखा के पैसा नो हरे माँ। कोई भी बेरोजगार मोर कर नौकरी पता करे ला आत रहिस ना, हाँ? ओकर से रिश्वत ले हूँ ओ पैसा रे माँ। अच्छा, अउ तोर तनखा कतक हे गा? मोर तनखा ल कथस माँ? हाँ? मोर तनखा पूरा 1 लाख रुपया हे माँ। 1 लाख? बड़े बेटा के 75,000 अउ छोटे के 1 लाख। 1,75,000 मोर महीनागिरी हो। हाँ, ए साल के घर ला देखत हो ना, आने वाले साल में अउ देखहूँ, सतखंडा महल से कम नइ रहय बहिनी। हाँ। माँ। काय गा? आए बार मैं एके झन नइ आए हँव, मोर संग में चपरासी घलो आए हे। त वो ह काबर आए होही गा? वो ह तुँहर घर बायलर खाय ला आए हे, बायलर। मोला त महटी म ठुआ करे हे, ठुआ। इया! आई पन्नालाल ते। हुलाई। ये मोर बछरू पानी रे। मैं वह बछरू हूँ, आई। बरदी म ढील देबे। कस रे, हाँ। महतारी मन के मया ल नी जानस बेटा। हाँ। हीरा, मोती, अछरू बछरू कथन, तेकरे बर रिसाथस रे। नी रिसाही का? ले खुशी रह बेटा, खुशी रह। जा गोड़ ला धो ना। पथरा कते करे? ए राकेश। हाँ माँ। हाँ, ए दे हमर गाँव में आज जयंती मन नी मानत हन का? हाँ। त महूँ हा मंदिर डहन गे रहेंव पूजा करे ल गा। हाँ माँ। तोर कका मोला हाँक पारिस भौजी भौजी कहिके, मैं किथों काय बाबू कहिके, भौजी तोर बहू सज्ञान हो गे हे, तोर समधी खबर ऊपर खबर करत हे, फोन ऊपर फोन करत हे, डाकेश ला भेज के लेवा के लान लेतिस या कहत रिहिस गा। ते कइसे बात करथस माँ? ना तो बर बिहाव कहे ल नी जानव, अउ ते ह सास ससुराल के बात करथस ओ। सहीच बात हे बहिनी हो, लइका कहींच ल नी जानत हे, अतरी जांजर रिहिस तब के बर बिहाव कर डरेन ओ। ये दे, अतका जांजर रिहिस होही। अतकी जांजर रिहिस होही ना दाई। अरे पन्नालाल, हाँ। आजकल दिन तिथि ल धराथे बेटा, 20 अउ 21 ल रे। हाँ। हमर जमाना में पेटे म रहन तभे मंगनी जचनी हो जाय गा। ये दाई। हाँ। हाँ। ते पतियाबे नी सिरतोन गा। हाँ। मोर बर बिहाव होही तेला मैं नी जानों। अच्छा। अउ तोर फूल ददा मोला गवना करा के लाइस नी। हाँ। मुश्किल से 13 साल के रेहेंव रे। ये दाई। हाँ। बने ढंग के साल ह नी पुरिस। हाँ। तोर बड़े भैया कातिक ल हो गेंव। बने ढंग के फेर ह साल ह नी पुरिस। हाँ। तोर छोटे भैया डाकेश ला बड़े ऑपरेशन में हो गेंव। ये दाई। इहाँ ल ठंस के। आजकल के बेटी बहू मन बिना दवा गोटी कहींच नी होय रे। रोगही अलकरहा वा डेढ़ होली हे। कोई अइसने अइसने ये 6 साल ले होतिस नी, ते दर्जन पुरो दे रहतिस। दर्जन पुरो दे डाकेश। हाँ माँ। आँखी कान ह दिखे नहीं बेटा। हाँ। काम बूता मोर से संभले नहीं। अतक जन खेत खार, घर दुआर के काम बूता बहुत होथे गा। आँखी कान ह मोर दिखे नहीं, एक दिन तो आगी बारत हों कि चूल्हा म गोड़ ना परे हों। भाई, उसना आगे का वो? रोना पड़ जाथे। त गोड़ ला चूल्हा म डाल देबे, त वो कांदा असन नी हो जाही? हाँ। माचिस ला रोकहूँ तभे गोड़ ह लेसाती। तभे बाँची। बहू आती। हाँ। मार ताते तात खाती। उसना के मरबे रोगही। अरे मोर केहे के मतलब वइसन नी बेटा। कइसे? बहू आतिस, घर ह घर बरोबर लागतिस गा। हाँ। सरी काम बूता ल देखतिस। हाँ। यहाँ में, यहाँ में, यहाँ में, यहाँ में नान नान नाती पोता मन ला खेलातेंव, डौकी दाई, डौकी दाई कहिके लुकरा कचरा धर के किंदरतिस गा। किंदरतिस, सही बात। ना? हाँ। त तेहे गाँव जाबे रे? गाँव? हाँ। हम गाँव जाबो रामा, हम गाँव जाबो रामा, हम गाँव जाबो रामा, हम गाँव जाबो रामा। त तोर का चिंगरी बरोबर कूदई हे रे? वाह, गाँव जाए खुशी हे। हाँ। गाँव जाबे चिकन चिकन खाय ल मिलथे। हाव गा, अउ सुनत हस? हाँ। तोर बहू लेवाल जाबे, तोर भैया सन गा। हाँ, हाँ। अउ जतका सगा सील बइठे रही, तेकर सुंदर दोनों भाई टुपुर टुपुर पाँव ल परहू। हाँ। एकर से अइसे प्रमाणित होथे, हाँ। संस्कारी खानदान के एकर महतारी। हाँ, हाँ। जेकर लइका मन संस्कार से भरे हे कि के दुनिया भर में शोर उठथे गा। माने जाते साठ पाँव परना हे सब झन के। त गा। अउ वो 2 महीना के लइका रही तेकर। 2 महीना के लइका के पाँव परबे रे। ओकर छूट हे का? हाँ। हाथ गोड़ ला बने देख के रखबे बेटा। काबर वो? अई, दू झन तोर सग्यान सग्यान समधिन टूरी मन घर में रथे। अरे। तोर एती तेती गोड़ ह गिस, ते टूरी मन खर खर ले लेके पानी में चिभोर दिही गा। हम तो सगा जाथन नहीं दाई। हाँ। हमर हाथ गोड़ ला एकदम अइसे सकेल दे रथे। हाँ बेटा, ए डाकेश। हाँ माँ। ए दे, ए लइका समझा डरे हों, दोनों भाई जाके सुंदर बहू लेवा के लान लेव, अउ समधी ला संजकेरहा ले बिदा करवाहू गा। हाँ, हाँ। हाँ? हाँ भाई, बेग ला दे। ए दे। चल। रे भाई, ये कइसे करथस? मोर गुदुम भसक गे। कहाँ पहुँचे तेला देख। वाह, पहुँच गेन। इही हरे ससुर गाँव। ससुर गाँव इही हरे? हाँ। त ते ह इही कर खड़े रह भैया, मैं पता लगा के आत हूँ। या, त ते कइसे मोला इहाँ भइगे आलू चना खवाए लाने हस? कोन जनी ससुर घर का यहाँ डहर हे, का यहाँ डहर हे? भोरहा म काकरो घर खुसर गे, अउ तोर ससुर कोई तोला नी चिन्हिस, तान के दिही नहीं, तोर नींद पर जाही। मैं पता लगाए जात हों, ते खड़े रह। इकर खड़े रह। हाँ, देख के आन गाँव कारोबार हे, दाई समझाए बारंबार, हिसाब से खड़े रहना है। ते कल हटना घलो नहीं हे रे। त कइसे सुसु लागे ती के जमा देबे? दिमाग चाटथे। ए, सगा पारा नहीं हो का जी? ये पारा सगा घर। अरे कोन हरो गा? आदमी अन जी, आदमी। आदमी हो? हाँ। त तुँहर नाम गाम नहीं हे का जी? सगा अन, सगा। सगा हो गा? हाँ। कहाँ रथो जी? अपन भीतरी घर में जी। त भीतरी घर ले बाहर बट्टा निकलथो त नहीं निकलो जी? नहीं, जोर से लागथे त हम तरमीर तरमीर निकलथन ना, वइसे बइठ जाथन। अरे वइसे नहीं पूछत हों जी। कइसे कथस जी? कोन गाँव रथो, अइसे कथों गा। हमन छेड़िया भरदा, बालोद जिला। छेड़िया भरदा रथो ना? त मैं गुदरा ना, मैं कपार ल खोलत हों। हाँ। ए, वाह रे कुतरी। पीला कुकुर हे। तो टोटल चपक दूँ। या, ससुर जी। साहेब, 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 कइसे आना होथे गा? रेंगत आना होथे। अरे मोर ददा, रेंगत तो दुनिया आथे भाई। हाँ। कोई उंडा थोड़े आथे, कोन कोन आहो अइसे कथों। मैं आहों। हाँ। अउ भैया आय, तुँहर दमांद आय। दमांद घलो आय? त वो कहाँ हे गा? ओला वहाँ कर खड़े कर दे। त ओकर काबर खड़े करे होबे? चल ला घर डहा ओला। हाँ। चल ना, पाँव पर। एल धसाव का सारा बेटा रे। दिमाग चाटथे वहाँ पाँव पर। अरे यार, ससुर जी खड़े जान पर गा। त उसने बतातेस नहीं रे। बता लागी। वहाँ मोरे बाबूजी। खुश रहो बेटा। वहाँ मोर ला जमाथे अइसे। चलाओ, एकदम बैठो। यहाँ कर एकदम आके या। बढ़िया हे ये। ओकर दमांद हे डोकरा के। खुसरी ल दी तान खुसर गे अइसे। आ ये लोगन ला इहाँ लाने हे, कोई कदर नहीं हे। बने हे, ठीक हे। यहाँ कर एकदम खड़े हे, तक बांध के देखत हे। मैं काला देखत हे कथों, रहा तो कहीं देख पा रहे हों, वो हा डोकरी ल देखत हे। गौ ये मार्री कला वाला मन ह नी, एला जमाही त जमाही दू चार घांव, एकर सन में पुरोनी महू ल जमा दिही। ए सुशीला। का होगे बाबूजी? सगा हे बेटा। सगा हे? हाँ सुशीला। कहाँ के सगा हरे गा? दमांद आए बेटा, लोटा म पानी धर, पलई के लेना। लात हूँ। ये दई, ये दई, दई। ए दे, फेर का होगे? अभी तो बने रहिसे। बबा, मोर गोड़ मन जुड़ावत हे। जुड़ावत? हाँ, चाहा पूना। अच्छा। बड़ बेर होगे, चाहा नहीं मिलत हे। मैं समझ गया हूँ। भगवान। सगा सोदर के मान सम्मान खाली चाय पानी पहली। मोला वहाँ सुरुक पिए हूँ नहीं, तब के पिए हूँ। अच्छा, पिए बेटा, पीबे। अच्छा, दबा के पीबे। अच्छा, का पानी पीबे, बता। मोर बर चाहा ला नहीं। हाँ। कुआं पानी के। अरे, का पानी पीबे? मोला कुआं पानी नहीं सहे। सर्दी धरथे। न तरिया पानी नहीं सहे। खांसी आथे। न बोर पानी नहीं सहे। ऐसे तो रेमट बोहाथे रे। हाँ। अरे, का पानी सहिथे बताबे तब? मोर बर चाहा ला सेप्टिक पानी। हाँ, तोरे सही। माँ कसम, उही मार रथे लदबद। अरे भइगे रे। ए का जानबे? अरे भइगे दादा, भइगे। पूरा पियर पियर रथे। अउ कोई लाल भाजी होगे नहीं, पूरा लाल रथे नहीं वो। का बड़ जातर खातर गोठियाथस, का आरुग लाल चाह हस? लाल चाह नहीं डोकरंडा, दूध चाह। जिसने पाथे तिसने गोठियावत हे। ते कभू सेप्टिक पानी ल पिए रथे जान। हम हा एक दिन पूरा बूड़ के निकले रहेन। भइगे दादा, मैं तोर पाँव परत हूँ, ले चुपचाप रह। पूरा पियर पियर दिखन एकदम। जानी मानी को हरदी म लेप करे हे तइसे। तोला रे बनबिलवा। एक पानी। खुश रहो। अरे भाई, तोर भौजी जात हे, बने देखबे। एक पानी। खुश रे रहा भौजी, चिरौंजी ल खाव, गुठलू ल फेंक देव। कइसे हे रे तोर भौजी ह? वा पीछू डाहन पूछी हे का तो? ये हालत हे अइसे अइसे ते काय? अरे, पाँव परत कका, पाँव परत। खुश रहो बेटा, खुश रहो ना। पाँव परत कका, पाँव परत गा। खुश रहो नोनी, खुश रहो। सब बने बने कका? सब बढ़िया बढ़िया बेटा। ए, का बात हे कका? बात अइसे बेटा। हाँ। काली हमर इहाँ नोनी के ना बिदाई हे, एकर सेती तुम्हला निमंत्रण दे के बलाए हँव बेटा। अरे, दीदी के बिदा होइया हे। हाँ बेटा। वइसन में सगा मन तो आगे होही तेमे गा। सगा मन का धान आगे। आगे ना? हाँ। त मैं अइसे कहत रहेंव कका, जा ना तहूँ हा सगा मन सन बने बइठे रबे तेमे गा। हमन हा दोनों बनी पाँव पलगी करे बर आबो कि कहत रहेंव गा। ले ठीक हे बेटा, जाए बर जाहू, थोड़ा हिसाब के साथ जाहू ना। काबर कका? काबर तेमे गा? काबर ए गाँव वाला भैया न मस्त कर्मा जयंती मनाइस हे। हाँ। अउ तोर भांटो सन में आए एक झन अउ। आई। वो कोन जाने के धमेला खीर ला खा हे। ये अरे भोला पंडित, थोड़ा हिसाब से जाओ। ये सुनत हस या? हाँ दीदी। चल ना दई, भांटो ला तो आए कथे। महाराज अउ अंदर के भीतरी में बइठे कथे रे। चल दीदी, चलिया। अयो दे बइठे या। चलिए। आई पाँव परत गा, पाँव परत भांटो। ए दे अगरबत्ती महाराज। पाँव परत हों भांटो। नून ना चाटो का। या दीदी। का होगे तेमे दई? भांटो ल देखत हस, मार मुसमुसात हे बैरी। अब्बड़ मुसमुसात हे, सारी मन ला देखत ताने। काय? काय? कते डहन जाथे? काय? ए हे। का कुरिया म कथस या? नहीं। ये तीन या। ए, काय? तुमन कोन हो? ते कोन हस? तुमन समधिन हो काय? हात रे रोगही हो। काय तेमे या? चलो, पाँव परो। आई। मैं वहाँ भैया ल पिचका फेंकते। आई। भड़के रहते हो नहीं तुम्हें। चलो। पाँव परत हों साहेब बंदगी, साहेब समधी महाराज, साहेब बंदगी। एवमस्तु, तथास्तु। जय होय, आगू पीछू कहीं होय। आदमी आय तेमे समधी। अइसन नइ कहे समधी। कइसे कथे? ए दे सुंदर अकन ले पाँव परत हँव समधी, साहेब बंदगी कथे वो। सौभाग्यवती भव, जोड़ा जोड़ा गुड्डू होय। ये समधी। का ये? तोर का नाम हे भैया? ये दई, ते मोर नाम ला पूछे समधी। हाँ, हाँ। मोर नाम तो पारो हे तेमे समधी। अच्छा नाम हे पारो। हाँ। छे ठन पारो। बड़ा लाज नइ लागे समधी। अउ ये समधी। ऐ का होगे समधी? पानी गिरत समधी। पानी गिरत हे? हाँ, जाओ, जाओ सूतहू अब। तोर का नाम हे? ऐ मोर नाम ला पूछे समधी। हाँ। मोर नाम तो कम